राम राम जी सारया नै, मैं थारा साथी मोहित पुनिया भाई, तम सारया का जॉब्स टारगेट यूट्यूब चैनल पर एक बार फिर तै स्वागत करूँ हूँ। तो आज भाई आपां महेंद्रगढ़ जिला का बारा में पढ़ांगे, ठीक है। पीडीएफ चाहिए नोट्सां की, ये नुक्के नु सारे के लिखे ओड़ियां की, तो डिस्क्रिप्शन में इंस्टाग्राम आईडी का लिंक है, मैसेज करके पीडीएफ ले लियो। अर ये सारे पेपरां खातर इंपॉर्टेंट है भाई, ये डेली के डिस्ट्रिक्ट वाइज करवाण लाग रहा हूँ। हरियाणा पुलिस, एसआई, ग्राम सचिव, एमपीएचडब्ल्यू, स्टाफ नर्स, सारे खातर इंपॉर्टेंट है, कमांडो कमांडो, कांस्टेबल, सब खातर। ठीक है भाई, तो शुरू करां भाई महेंद्रगढ़ जिला। महेंद्रगढ़ जिला की स्थापना कुयां हुई थी भाई? तो स्थापना हुई थी 1 नवंबर 1966। महेंद्रगढ़ जिला की स्थापना कुयां हुई थी? 1 नवंबर 1966, यानी कि जिस टाइम हरियाणा बण्या था, उसे टाइम महेंद्रगढ़ भी बन गया था भाई। ठीक है, इतनी बात आ गई समझ में। अगला प्रश्न है प्राचीन नाम भाई, मोस्ट इंपॉर्टेंट है, आया भी करै, जिसका आगे मैं मोस्ट इंपॉर्टेंट लिखूं, उसका मतलब यो है भाई, यो प्रश्न पहला आयोड़ा है। ठीक है, एक बार रुक जाओ, मैं तार सही कर लूँगा थोड़ी सी। ये ठीक, ये देखो भाई, महेंद्रगढ़ का प्राचीन नाम के था, प्रश्न यो पूछा है। तो महेंद्रगढ़ का प्राचीन नाम के था? कन्नौड़। ठीक है, महेंद्रगढ़ का प्राचीन नाम के है? कन्नौड़। काहनौड़ भी लिखा जाया करै कई बार, काहनौड़। ठीक है, काहनौड़ भी या कन्नौड़ जो भी है, यो महेंद्रगढ़ का प्राचीन नाम है, यो थारै तै याद रखणा है, प्रश्न आयोड़ा है यो। ठीक है, उए कोन करवांदा, आयोड़ा प्रश्न है यो। अगला के है, महेंद्रगढ़ की सीमा राजस्थान के कितने जिलों से लगती है? ये भी मोस्ट इंपॉर्टेंट है, प्रश्न आयोड़ा है। महेंद्रगढ़ जो जिला है ना, वो जमा राजस्थान तै सटोड़ा है, मतलब आड़ै महेंद्रगढ़ और आड़ै राजस्थान, जमा दोनों की सीमा एक दूसरा गेला मिलै है। ठीक है, तो हरियाणा का एकमात्र ऐसा जिला है महेंद्रगढ़ जिसकी सीमा राजस्थान के सबसे ज्यादा जिल्यां का गेला लागै है। कितने जिल्यां का गेला लागै है? चार जिल्यां गेला। ठीक है, यो प्रश्न आया करै भाई कि महेंद्रगढ़ की सीमा है वो राजस्थान के कितने जिलों से लगती है, तो चार जिल्यां गेला लागै है। ठीक है, इब राजस्थान का काहनी का इलाका है, तो आड़ै की धरती भी सारी बिना पाणी की पाओगी। इतनी बात हम दिमाग में सोच के चालो भाई, राजस्थान का काहनी का इलाका है, तो सारी धरती सब किमे बिना पाणी का पाओगा, शुष्क वातावरण पाओगा, माटी भी बिना उपजाऊ की पाओगी। इतनी बात आगी समझ में? तो इतनी बात थी तो हम दिमाग में सोच के इसके सारे प्रश्न अटेम्प्ट कर सको। आगे देखो, हरियाणा का सबसे कम शहरी जनसंख्या वाला, हरियाणा का जो सबसे कम शहरी जनसंख्या वाला जिला है वो भी महेंद्रगढ़ है भाई। ठीक है, हरियाणा का सबसे कम शहरी जनसंख्या वाला जिला, यानी कि यहाँ पर जो शहर की जनसंख्या वो सारे में कम है, तो वो जिला भी कौन सा है? महेंद्रगढ़ भाई। नोट कर लो स्थिति, सारे के सारे प्रश्न गेल की गेल नोट कर लिया करो। अगला के है, बाजरा उत्पादन में हरियाणा का सर्वश्रेष्ठ जिला कौन सा है? देखो भाई, बाजरा कौन से एरिया में होया करै, तम खुद सोच के देखो। बाजरा इस एरिया में होया है जड़ै पाणी की कम जरूरत पड़ै, ठीक है, माटी नू हो, नूणी आली माटी अर ये नू बिना उपजाऊ की माटी हो, उड़ै बाजरा लाग्या करै, ठीक है। तो बाजरा उत्पादन में हरियाणा का जो सर्वश्रेष्ठ जिला है वो कौन सा है? महेंद्रगढ़। ठीक है, ये भी राजस्थान का काहनी का इलाका है, थारै तै बेरा है भाई, राजस्थान के जिसका गेला चार जिले लागण लाग रहे। तो बाजरा उत्पादन में हरियाणा का सर्वश्रेष्ठ जिला कौन सा है? महेंद्रगढ़। दूसरा है सरसम उत्पादन में, सरसों को नहीं, सरसम का तेल लगाया करो तम, जो चिड़पड़ा चिड़पड़ा सा होया करै। एक तो वो आया करै नारियल आले और बादाम आले, वो जमा नू चिकने चिकने, और एक सिरसम का वो चिड़पड़ा चिड़पड़ा, जिसकी मस्टर्ड ऑयल बोलां भाई, ठीक है, सरसम का तेल। तो जो सरसम का उत्पादन हुआ है उसका में भी भाई महेंद्रगढ़ प्रथम स्थान पर है। जो सरसम का उत्पादन पूछ ले तो उसका में भी महेंद्रगढ़, और यो क्या का उत्पादन था, बाजरा का उत्पादन में भी महेंद्रगढ़ प्रथम है। ठीक है भाई, अगला प्रश्न के, हरियाणा का खनिजों का शहर के नाम से कौन सा शहर प्रसिद्ध है, कौन प्रसिद्ध है? मोस्ट इंपॉर्टेंट है, आयोड़ा है यो प्रश्न। ठीक है, ये आया करै भाई, खनिजों के शहर के नाम से हरियाणा का कौन सा जिला प्रसिद्ध है? तो महेंद्रगढ़। खनिजों का शहर के नाम से हरियाणा का कौन सा जिला प्रसिद्ध है भाई? महेंद्रगढ़। महेंद्रगढ़ मैंने जो काल वाली वीडियो में बताए थे, जितने ढाल के खनिज सैं, कोई सा भी खनिज हो, लगभग जितने खनिज हो सारे के सारे महेंद्रगढ़ में पावै हैं। ठीक है, पेपर में भी जुकर नू आ जा भाई, यो खनिज कड़ै पावै, यो खनिज कड़ै पावै, कोई एक दो खनिज कोन पावै इस महेंद्रगढ़ में, बाकी जितने भी खनिज हैं, कोई सा भी खनिज पूछ ले थारे पै, 99.9% महेंद्रगढ़ पाओगा उसका आंसर। ठीक है भाई, तो खनिजों का शहर के नाम से किसे जाना जाता है? महेंद्रगढ़ में आयोड़ा प्रश्न है। उसका पाछा है हरियाणा केंद्रीय विश्वविद्यालय यो कड़ै स्थित है? हरियाणा केंद्रीय विश्वविद्यालय यो भी महेंद्रगढ़ का में स्थित है, मोस्ट इंपॉर्टेंट है, आयोड़ा है। हरियाणा केंद्रीय विश्वविद्यालय भी कड़ै है? महेंद्रगढ़ का में है, और प्रश्न के है, आयोड़ा है भाई। ठीक है, नोट कर लियो, इसलिए हरियाणा केंद्रीय विश्वविद्यालय कड़ै स्थित है? महेंद्रगढ़ का में। अगला है अरावली पर्वत श्रृंखला का सबसे ज्यादा विस्तार। जो अरावली की पहाड़ियां का तमनै बेरा होगा, अरावली की पहाड़ी पड़ै है, जो कर हरियाणा का जो मैप मैं बनाया करूँ आड़ै, ज्यूकर इस ढाल का किमे मैप सा होवै है, इस ढाल का कुछ, ठीक है, भारत का नक्शा की ढाल। तो आड़ै सी को है महेंद्रगढ़, आड़ै निचला इलाका वा, अर आड़ै नू राजस्थान लागै इतना इतना हिस्सा वा, यो राजस्थान का हिस्सा है। तो इब के दे रखे, अरावली पर्वत श्रृंखला आड़ै सी है, राजस्थान का एरिया में आवै है अरावली पर्वत, अरावली की पहाड़ियाँ। प्रश्न कोनी आया, अरावली की पहाड़ियाँ हरियाणा के कौन से हिस्से में स्थित है, शिवालिक की पहाड़ियाँ कड़ै हैं। तो अरावली की पहाड़ियाँ का सारयां में घणा जो हिस्सा है ना, वो हरियाणा का सिर्फ एक जिला का में आवै है, वो आवै है महेंद्रगढ़ में, ठीक है। करीबन 3.5% हिस्सा आवै है, ठीक है। अरावली की पहाड़ियाँ का सारयां में घणा हिस्सा हरियाणा का सिर्फ एक जिला का में आवै है, महेंद्रगढ़ का में। क्यों? यो राजस्थान का सारा लागै। अरावली पर्वत श्रृंखला का सबसे ज्यादा विस्तार कहाँ पर मिलता है? महेंद्रगढ़ के में। परसेंट भी पूछ लेवै तो 3% मिला भाई, ठीक है, 3%। फटाफट से स्क्रीनशॉट ले लो, सारयां का समझ में आगे होंगे प्रश्न, जमा आसान आसान से थे। आगले प्रश्न की तरफ बढ़ां भाई। उसका बाद देखो भाई, आगले प्रश्न की तरफ बढ़ां हां। इब जो योग गुरु बाबा रामदेव है, यो प्रश्न आया करै रामदेव तै संबंधित। योग गुरु बाबा रामदेव का जन्म कड़ै होया था भाई? ये महेंद्रगढ़ जिला तै संबंधित है। कद होया था, नू भी आया करै, ठीक है। तो जन्म कोन्या होया था भाई, 25 दिसंबर 1965। 25 दिसंबर 1965 को योग गुरु बाबा रामदेव का जन्म होया था। कड़ै होया था? सैयद अलीपुर गांव में। सैयद अलीपुर, कई बार गांव का नाम दे देवै, कई बार महेंद्रगढ़ में, ठीक है। सैयद अलीपुर गांव है कड़ै? महेंद्रगढ़ जिला का में होया था। 25 दिसंबर 1965 में योग गुरु बाबा रामदेव का जन्म। असली नाम पूछा करै कई बार, असली नाम के है? ओरिजिनल नाम, रामदेव तो पाछै टेक्या था, रामकिशन नाम है भाई, ठीक है, रामकिशन नाम है असली, ठीक है। इतनी बात आगी बस सारे समझ में। पूछा जाया करै प्रश्न कदे, फिर मुंह बाई ने देखो, आया तो कोनी। अगला, ढोसी की पहाड़ियाँ, ढोसी की पहाड़ियाँ कड़ै स्थित है, यो भी पूछा जाया करै। तो भाई महेंद्रगढ़ का में ढोसी की पहाड़ियाँ स्थित है। प्रश्न आया करै भाई ढोसी की पहाड़ियाँ कड़ै स्थित है, तो महेंद्रगढ़ जिला का में ढोसी की पहाड़ियाँ स्थित है। भाई इस फोन ना बंद कर ले, ठीक है भाई। कड़ै स्थित है ढोसी की पहाड़ियाँ? महेंद्रगढ़ जिला में। बहुत बार है, मोस्ट इंपॉर्टेंट आयोड़ा है। अगला है सतनामियों का विद्रोह, यो भी मोस्ट इंपॉर्टेंट है, बहुत बार आयोड़ा है। भाई सतनामियों का विद्रोह है वो कड़ै होया था? ठीक है, तो भाई सतनामियों का विद्रोह है वो महेंद्रगढ़ का में होया था। कब होया था? 1672 का में। 1672 में। यो भी आया करै भाई सतनामियों का विद्रोह किसके विरुद्ध था? तो मुगल सम्राट था औरंगजेब, उसके विरुद्ध था भाई। अगर भाई सतनामियों का नू कई बार नू आ जाए, नू सही सीधा के सीधा भाई 1672 ईस्वी में जो सतनामियों का विद्रोह हुआ था वो किसके विरुद्ध था? तो भाई वो मुगल सम्राट औरंगजेब के विरुद्ध था। फिर नू भी आ जाए भाई 1672 में औरंगजेब के विरुद्ध किसने विद्रोह किया था? तो सतनामियों ने किया था। कड़ै होया था यो विद्रोह? महेंद्रगढ़ का में होया था। ठीक है भाई, इतनी बात आगी समझ में। मोस्ट इंपॉर्टेंट आयोड़ा है सतनामियों का विद्रोह, नोट कर लियो इसना। अगला है माधवगढ़ का किला। माधवगढ़ का किला कड़ै है? महेंद्रगढ़ का में है। बनवाया किसने था, यो प्रश्न आया करै भाई। माधवगढ़ का किला है, उसका निर्माण किसने करवाया था? तो राजपूत शासक था महेंद्र सिंह, ओ सॉरी, माधव सिंह। माधव सिंह नाम का एक राजपूत शासक था जिसने माधवगढ़ का किला बनवाया था। ठीक है, तो वह माधवगढ़ का किला किसने बनवाया था? माधव सिंह नाम का एक राजपूत शासक था, उसने माधवगढ़ का किला बनवाया था। और माधवगढ़ का किला है कड़ै? महेंद्रगढ़ जिला का में है माधवगढ़ का किला। उसके बाद है जल महल। जल महल कड़ै है? यो भी महेंद्रगढ़ का में है। ये प्रश्न आयोड़े हैं, माधवगढ़ का किला, जल महल, बीरबल का छत्ता, इब्राहिम सू, ये सारे के सारे प्रश्न मोस्ट इंपॉर्टेंट है, आवे हैं ये। ठीक है, जल महल भी कड़ै है? महेंद्रगढ़ का में स्थित है। यो भी आया करै, जल महल कड़ै स्थित है? महेंद्रगढ़ का में स्थित है। ठीक है, उसके बाद आओ बीरबल का छत्ता, यो मोस्ट इंपॉर्टेंट है, पक्का में पक्का होगा। बीरबल का छत्ता कड़ै है? नारनौल का में। नारनौल कड़ै है? महेंद्रगढ़ का में है नारनौल, कदे इसमें भी कंफ्यूज हो जाओ। ठीक है, बनवाया किसने था? राय मुकुंद दास। राय मुकुंद दास ना बनवाया था भाई बीरबल का छत्ता। ठीक है, किसना बनवाया था? राय मुकुंद दास ना बीरबल का छत्ता बनवाया था नारनौल का में। ठीक है, कौन था यो राय मुकुंद दास? जिस टाइम मतलब यो मुगलां का टाइम का बनवाया यो बीरबल का छत्ता। ठीक है, तो उस टाइम यो राय मुकुंद दास था, यो आड़े का दीवान होया करदा महेंद्रगढ़ नारनौल का। उस टाइम नारनौल नाम प्रसिद्ध था, महेंद्रगढ़ नाम पाछा पड़या है। उस टाइम नारनौल का दीवान ए खास था, यो दीवान था। राय मुकुंद दास। तो इसना यो बनवाया है बीरबल का छत्ता। कई बार प्रश्न नू भी आ जावे, राय मुकुंद दास का छत्ता कड़ै स्थित है, तो बीरबल का छत्ता का नाम है राय मुकुंद दास का छत्ता, इसलिए कई बार राय मुकुंद दास का छत्ता भी बोलते हैं। तो इसमें कंफ्यूज ना हो जियो, कदे फ्यूज फाज उड़ जा थारे। अगला के है, इब्राहिम सूरी का मकबरा कड़ै है? यो भी नारनौल का में है। इब्राहिम सूरी का मकबरा भी कड़ै है? नारनौल यानी महेंद्रगढ़ का में है, ठीक है। इब्राहिम सूरी का मकबरा कड़ै है? नारनौल का में यानी महेंद्रगढ़ का में, ठीक है भाई। ये सारे के सारे प्रश्न नोट कर लो, स्क्रीनशॉट लेना हो तो भाई वो भी ले लो, ठीक है। समझ में आ गए होंगे सारे के। योग गुरु बाबा रामदेव का जन्म 25 दिसंबर 1965 में सैदलीपुर में होया था। असली नाम रामकिशन था। ढोसी की पहाड़ियां महेंद्रगढ़ में सतनामियों का विद्रोह 1672 में औरंगजेब का विरुद्ध होया था। माधवगढ़ का किला महेंद्रगढ़ में माधव सिंह नामक राजपूत शासक ने बनवाया था। जल महल महेंद्रगढ़ में मोस्ट इंपॉर्टेंट है। एक यो तो रह गया इब्राहिम सूरी का मकबरा, यो भी भाई इब्राहिम सूरी का मकबरा भी नारनौल का में। किसने बनवाया था? शेर शाह सूरी ना, यो मैं लिखवाना भूल गया। शेर शाह सूरी ने बनवाया था इब्राहिम सूरी का मकबरा, ठीक है। इब्राहिम सूरी दादा था शेर शाह सूरी का। एक तामनू जो ऑप्शन में धरती कंफ्यूजन डालण खातर आड़ै इब्राहिम सूरी भी दे देगा, ठीक है, ऑप्शन का में, तो ताम इब्राहिम सूरी ठोके आओगे और वो गलत हो जाएगा, ठीक है। तो भाई इब्राहिम सूरी का मकबरा कित है? नारनौल का में है। शेर शाह सूरी ने इसका निर्माण करवाया था। बीरबल का छत्ता भी नारनौल में है, राय मुकुंद दास ने बनवाया था। कई बार नू भी पूछ लें, राय मुकुंद दास का छत्ता कड़ै है, और बीरबल का छत्ता का नाम है राय मुकुंद दास का छत्ता भी है, दोनों के दोनों नारनौल का में है, ठीक है। लगभग जितने भी खनिज हैं वो सारे के सारे महेंद्रगढ़ में पाए जाए, ठीक है। महेंद्रगढ़ का जोन सी मेन जो राजधानी है, मतलब जो भी सारा काम होवे है, ऑफिशियल जो भी वर्क हो, वो सारा सारा नारनौल का में होवे है। महेंद्रगढ़ का जो मेन, मतलब महेंद्रगढ़ तो नाम नाम है, जो करीब हिसार जिला है, लेकिन हिसार का सारा काम तो हिसार का में हो, नू तो है कोनी, हिसार का सारे काम कचेड़ी कचेड़ी हांसी का में दे रखी है, ठीक है। तो इसका में नू है जो कर महेंद्रगढ़ का सारा काम महेंद्रगढ़ का में कोनी होंदा, महेंद्रगढ़ का में एक नारनौल जिला है, ठीक है। जिला के मतलब वैसे एक नू छोटा सा नू लगा लो जो कर हिसार का में हांसी है, नू है महेंद्रगढ़ का में नारनौल है, और सारी की सारी कोर्ट कचेड़ी सब कुछ, मतलब जो मेन हेड है वो नारनौल है महेंद्रगढ़ का, ठीक है भाई। इतनी बात आ गई सारे, सारे में समझ, यो प्रश्न भी आया करे नारनौल वाला भी। तो ये प्रश्न थे भाई, स्क्रीनशॉट ले लो। सारे ती राम राम, धन्यवाद।